मौज हयाती। ए कायनात जा रब्बा, ही मेहरान जूं मौजूं गवाह आहिनि त मूं दिलावर खे हिकु पल बि नाहे विसारियो। तुंहिंजो ही आसमान, तुझी हिन ज़मीन जो ज़रो ज़रो गवाह आहे त मूं दिलावर सां सच्चो प्यार कयो आहे। तुंहिंजा ही गुले गुलज़ार, उन्हनि जी महकान जो कसम, रे फुटी वेल अखियुनि जे ॿोली ऐं उन्हनि जे चहकार जी कसम, समुंड जे छोलनि ऐं चचकार जो कसम त मूं दिलावर खे नाहे विसारियो, नाहे विसारियो दिलावर खे। दिलावर तूं किथे आहीं, किथे आहीं दिलावर? पंहिंजी हिन मीरा जी सार बि न लधी अथई। हलिया दिलावर, हाणे अच, मोटी अच पंहिंजी मीरा ॾांहुं। हीअ मीरा तो बिन अकेली आ, सफ़ा अकेली। कीअं आई? ठीक आहियां, तूं ॿुधाए ठीक त आहीं न? बस जियां पियो। छो? इहो तूं पंहिंजी दिल खां पुछ। दिलावर, मूंखे माफ़ कजांइ, मां शायद प्यार खे समझी न आहियां सघी। अच्छा, तो इहो दिलावर आहे जंहिं मुंहिंजी पुठीअ में कान आयो आहे। केॾो न अकेलो आहियां मां। वाकई सियाणनि सच चयो आहे त पैसो हथ जी मेहर आहे। पैसे सां त इंसान शयूं ख़रीद करे सघे थो, पर एहसास ऐं रिश्ता ऐं मोहबतूं पैसे सां हासिल नथियूं थी सघनि। केॾो न वॾो नालो आहे मुंहिंजो, सरदार शाह ज़मान खान, गोल जो सच्चो, वाइदे जो पक्को माण्हू, सतराजी सरदार शाह ज़मान। पर हिन सरदारीअ मूंखे अकेलाईअ खां सवा छाहे ॾिनो मूंखे अकेलाईअ खां सवाइ कुझु बि न। हाशिम कर ख़बर, तुंहिंजे ॿारनि जो को पतो पियो? न रहे सर,
मोदे पले के झर जंग में गोलियो, सजण दुश्मन वट गोलियो, पर अदे पले जो को बतो पतो न थो पए। मुखे तो खबर न थी पए त अदो पलियो किथे आ। वैसे सॼे ॻोठ खे का बि ख़बर कोन्हे त चाचो पलियो केॾांहुं गुम थी वियो आहे। ऐं असां हाशिम भाउ जे मिटनि माइटनि खां पुछा ॻाछा कई आहे, पर चाचे पले जो को नालो निशान ई नथो मिले। दिलावर किथे पले वारनि खे पुलिस त खंबे कोन खणी वई आहे। न रे सर, असां सूबेदार खां बि पुछा कई हुई, पर सूबेदार इहो चयो त असां बि चाचे पले खे ॻोल्हे रहिया आहियूं। न रे सर, अदो वॾो पुलिस वटि कोन्हे। मुखे पक आहे त अदो वॾो कंहिं असांजे दुश्मन वटि आहे, पर उहो दुश्मन केरु आहे उनजी अञा ताईं ख़बर नथी पए। पर रे सर, जॾहिं बि असांखे ख़बर पई न उन दुश्मन जा मां बच्चा ॿेर ते न चाढ़िया न, त मुंहिंजो नालो बि दिलावर न आहे। दुश्मननि सां घटि त असां बि कोन कंदासीं, पर पहिरीं इहा ख़बर पवे त इहो कमीणो आहे केरु। वैसे इहो दुश्मन केसि ताईं लिकंदो असां बि माठ करे कोन वेहंदासीं। नेठि त उहो दुश्मन ज़ाहिर थींदो न। ठीकु आहे हाशिम खान, हाणे आऊं बि हलां थो, वञी संगत ते तो ॿार रखां त उहे पले वारनि खे ॻोल्हिनि। वैसे असां बि तव्हां सां गॾु हलंदासीं। ठीकु आहे, पोइ हलो तालो। शुक्र करे जो वॾो साईं वॾनि ते वयल आहे। जे इते हुजे न त 15-20 माण्हू उन सां गॾु हूंदा आहिनि, ऐं जॾहिं उन्हनि जी मानी पचाए त ख़बर पवई त घणे में सौ आहे। मासी, वॾो साईं नाहे हिते त ॿिया माण्हू घर नथा अचनि ॼण। चुप कर छोरी, हवेलीअ जे कमनि में तूं टंग न अड़ाए त टंगू न भञी छॾिया। क्या माण्हू न ईंदा आहिनि छा? पता ज़बान खोली थई त हीअं ज़बान कटे कढाए। मासी, तू यो सुठो नथी करे, मुखे एडी मार थी दे, मुते एडो जुल्म थी करे। हे कॾहिं हिन हवेलीअ में रहणो थई न ससुई त गूंगी अंधी ओड़ी थी रहो, के न त साॻो ई उन कोठड़ीअ में बंदि थी वेंदी आहे। जल्दी कर, थाव धोई वठो, अञा भाॼी पचाइणी थई, मानी पचाइणी थई। क्यों बैठी थी पिट पिट करे? हथो हलाए अॼाए न काटे ते लत अड़ी बसरा कचे पुछे जा पके मोजा पकी न फिरदा था वतन पिया अचाई थी वरी। अच्छा, तो यो दिलावर है जंहिं मुंहिंजी पुठी में कान आयो आहे। अनवर खान, हाँ? चाय ठरी वेंदी पोइ पीअंदव छा? न न, पियां थो चाहे। फिरदौस बेगम, मूंखे हाशिम ऐं दिलावर जी दोस्ती सम्झ में कोन थी अचे।
दिलावर जी, हाशिम में केड़ी लालच है? अनवर खान, दोस्तीअ जा बुनियाद लालच ते नाहिन बदल हूंदा। दोस्तियूं त बेलौस हूंदियूं आहिनि, जीअं दिलावर जी तव्हां में लालच नाहे ऐं हू अव्हांजो दोस्त आहे, पोइ बि हू अव्हांजो दोस्त आहे। फिरदौस बेगम, थी सके तो त दिलावर जी असां में का लालच हुजे? असां में दिलावर जी कहिड़ी लालच थी सघे थी? मोहब्बत जी लालच। मोहब्बत जी लालच? छा मोहब्बत जी लालच भी थींदी आहे छा? फिरदौस, तू दिलावर के केतिरो थी सुञाणी? मां दिलावर के छो सुञाणींदसि? अनवर खान, तूं मूंखां कहिड़ा सवाल पुछी रहियो आहीं? अहिड़ी ॻाल्हि न आहे फिरदौस बेगम, तू ग़लति न सोच, बस ईअं ॻाल्हियुनि ॻाल्हियुनि में ई ॻाल्हि निकिरी वई। चाहे तो पी वञो साईं। न फिरदौस बेगम, मां वञा थो। तू किथे आहीं? हाणे ससुअ में सूरज आणण जी सघ कान अथई। मुंहिंजो अंग अंग हाणे चूर थी पियो आहे। मिट माइट सभु छॾे विया, पर तूं बि मूंखे छॾे वई। तूं त मोहब्बत जी हाम हई हुई। तूं त चवंदो आहे त ससी तूं मुंहिंजी आहे, पोइ तूं पंहिंजी ससुअ खे कीअं विसारे छॾियो आहे? अच बहादुर, हिन निंदड़कीअ जो धणी थी। छो त मूंखे यादि आहे, तूं मूंखे चवंदो आहे ससुई, जेकॾहिं तूं मुंहिंजे हिन हथ जी लकीरुनि में न आहीं न, त मां ठाहे छॾींदुसि इहे लकीरूं। ठाहे छॾींदुसि इहे हथनि जूं लकीरूं। ससुई, मां जिस्म आहियां त तूं मुंहिंजो साउ आहीं। तो बिना ही बहादुर बुत आहे, बुत। मारे छॾ मूंखे, मारे छॾ मूंखे, त जीअं मां कॾहिं बि इहो न चई सघां त ससुई तूं मुंहिंजी आहीं। मां उहो बहादुर आहियां ससुई, जंहिंजी बहारुनि में बि तूं ऐं ख़िज़ाउनि में बि तूं आहीं ससुई। निंड में भी तूं ऐं जाग में भी तूं आहीं ससुई। मां उहो बहादुर आहियां जेको मुश्किल जी हर घड़ीअ में ससुई तो मतां साह ॾींदो। जॾहिं बि मुश्किल ॾिसी न त मूंखे सॾ ॾिजां। मां हलियो ईंदुसि ऐं ससुई, मां हलियो ईंदुसि। छोकरी छो थी रोई? तोसां केरु त आहे? बस फ़क़ीर साईं, पंहिंजा मिट माइट यादि अची विया हुया। माइटनि खे विसारे छॾ छोकरी,
हाणे तूं कॾहिं बि पंहिंजे माइटनि सां कोन मिली सघंदी आहे। त पोइ मां कंहिंखां पंहिंजे हिसे जो प्यार घुरां? तव्हां खां? दुनिया खां? त पोइ कंहिंखां? नसीब में जे प्यार हूंदो ई त मिलंदे। असांजो इश्क त अल्लाह सां आहे। त पोइ अल्लाह जा बंदा केॾा वञनि? छोकरी, ॾाढो ॾुखियो सवाल पुछो थई मूंखां। फकीर साईं, अल्लाह जे बंदन सां इश्क असल में अल्लाह सां इश्क आहे। सोचणो पवंदो, मूंखे सोचणो पवंदो। जलाए छो आंध मांध थी पई अथव। शायद मुझे ससुई के मुश्किल में आए, पर ससुई आए किथे? ससुई मां तो के गोलियां त किथे गोलियां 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 मला शाल मां मिला होत हे अंदर जी लोच मिलना सा माटी